जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी और आज आप सबके बीच में लेकर आगे बनी फटाफट दो बड़ी खबर जोन जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी वहीं पे खेसारी लाल यादव जी के तरफ से। सबसे पहले आप सबसे एक रिक्वेस्ट करल चाहम कि अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो लाल कलर के बटन के दबा कर चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी भी दबा दी काहे के संगे खबर लेकर आवत रही। तो सबसे पहल का खबर निकल के आ रहा बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के आप सब फेसबुक पे अकाउंट देखले बानी, इंस्टाग्राम पे अकाउंट देखले बानी, लेकिन अब पावर स्टार पवन सिंह जी के ट्विटर पे भी अकाउंट खुल चुकल बा। फोटो के माध्यम से जिसे देख सकत नहीं जा कि पावर स्टार पवन सिंह जी अपन सोशल मीडिया के हैंडल से ई फोटो के शेयर कैलें और बतैलें कि हमारे ट्विटर पे अकाउंट खुल चुकल बा। अगर आप सब भी पावर स्टार पवन सिंह जी के ट्विटर पर फॉलो कर चाहतनी तो डालम पवन सिंह चौकीदार तो उनकर अकाउंट खुल के आ जाई। तो आप सब जाके पावर स्टार पवन सिंह जी के फॉलो कर सकत नहीं जा। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहा बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। खेसारी लाल यादव जी के जीवन के सबसे हिट गाना है जौन की भोजपुरी के दूसरा सबसे बड़ा गाना ठीक है के तरफ से। आप सबके बता दी कि ठीक है के वीडियो कंप्लीट हो चुकल बा, अब ओकर एडिटिंग पे काम चल रहा बा। बहुत जल्द आप सबके बीच में ठीक है के वीडियो जी म्यूजिक कंपनी पे देखे के मिल जाई। वहीं पे आप सबके बता दी कि में स्टार कास्ट में खेसारी लाल यादव जी और चांदनी सिंह जी आप सबके नज़र आवेला बारी। ऐसा में आप सब हमारे कमेंट में जरूर बताएं कि आप सबके सबसे बढ़िया खबर के का लागल पावर स्टार पवन सिंह जी के खेसारी लाल यादव जी के। आप सब कमेंट में जरूर बताएं। जय हिंद।